ओ बाबू के बाबू भाई ओ बाबू चलो दर्द करे हमर दर्द करे जो किरा रुक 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 बोलाबै छी गगन बाबू ओ गगन बाबू छौ गगन बाबू नार ले घोगन बाबू घोगन बाबू करे छै बड़ा पैसा के लोभ दहन अपने तुरंत आबे छै। रुक आपके हम पैसा के लोभ दे बैठ बैठ गगन बाबू ये बहन तो चिकरा चरा ओ तोरा गगन बाबू हा ए तोरा द्वार पर 40 रुपया चली गेलो छौ मोर तोरा बहिनी की सब तो पहले न बोलती हैं कि हड्डी पिछाड़े छै ई सब हड्डी त हमरा न रहो रे गगनो ज्यादा नोर तो न उठक नहीं ते नहीं त नहीं त की करबे रे की करिल बा तो नहीं ते हम अपन गोश्त तोरा गाइन में धक ऊपर से गाड़ी दे छो यहां ना पिछाड़ हड्डी ले जो अरे बहन यही ना हम मरतो दोसर बाबू बहन तो छौड़ी चोट बुझबै छै बाबू के बटुआ मरे जो बाबू वन मिस्त्री यहाँ आइलो छै रे हे नै नै मिस्त्री नौर पर धरलो छै नौर पर जो तोरा धरले रहे छै त जोन ओकरा ठीक कहाँ करवा जो ले ने ठीक करा ले हमे तोरा कहाँ रंग देबै? झोंक तोरे तोरे निकल यहाँ से छौड़ी देख निकल यहाँ से मिस्त्री बने छै। चल ए चल ए चल चल अच्छा देख ले छियै तोरा यार, यह रंग के। दुनिया के मिस्त्री छी सब मिस्त्री बने ले छै यहाँ दुनिया जानै छै बार बसंत ने मिस्त्री बनलो ए अखनी हमे अरे रुक आ गए बाबू के अच्छे बजे आ गए के अइहे ने यहाँ लाठी गोड़ी में देबो धौंसी आबै छै पिछाड़ै ले बोले उले के लू ढंग नहीं है पिछाड़ै लाबै छै ओहिनी के पिछाड़ै लाबै छै गैर मरा के खा लेबे लेकिन केकरे गाड़ी नहीं सुनबे हाँ। हो ओ बाबू ओ बाबू आप क्यों के हो ओ बाबू ए छोड़ो तनी को ओ बाबू के हड्डी हमें पिछाड़ते हो और मैं सब तोड़ दे के लेकिन नहीं रे रही में सब न हो बाबू आओ छोड़ो ओ बाबू ओ बाबू तो चिंता नहीं करियो तोरो हड्डी जे छै ने हम्मे सीधा करबो हम्मे हाँ हाँ कर कर नौर के हड्डी गाँव में घुसा ने दे। आगे बढ़ गई अरे तो नहीं जौने छै हम बच्चे से हड्डी पिछाड़े छियै हाँ हाँ नौर पिछाड़े ले जानै छै आ गए आ गए आया मारे हमरा आजकल से ओ बाबू के यहाँ तू हाँ आप बोल की करबा तोरा तू बोल तू की करबा तो की करबा बहन लड़ाई ना पकड़ बहन चो लड़ाई तो सब क्षेत्र हमरा होइ छै बहन चो तोड़ लड्डी ओ बाबू हमे पहले लड़लो छु ये सर हमरा पहले मारल भिड़लो बहन चो पर हमरा ठीक कर बहन चो लड़िया बाद में आ ठीक छु ठीक छु तोरा हम ठीक के पहले करै छियो देख आराम से उने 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 जो उने जो इना जी सीधा हो। कौन ये डिस्को रे हाँ वह के हम देखिए आगे मर गए आगे कते मुलायम हड्डी छै बात तो हड्डी पिछाड़े से मजा ले रहल छै देख हम केना पिछाड़े छियै आगे सीधा कर अच्छा से आगे अच्छा से अच्छा से आगे उगे अच्छा से अच्छा से रहिए भेलो रे देख एकरा उठा के बुला देखे रो हड्डी ठीक हो गेलो तो हड्डी ठीक नहीं बुला अच्छा से अरे देख तो ज्यादा भचर भचर बोले रहा देख रो कर लिए कि ना हड्डी ठीक देख हाँ रे भाई सही है हड्डी ये ठीक गेलो रे हाँ हाँ अब किन्हने दर्द ना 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 ठीक भए गेलै ठीक भए गेलै हाँ रे भाई ये सही है हड्डी ठीक करै छौ हमरा विश्वास जगलो हमर हड्डी ठीक कर देलको डरा के आह। बापक घंटा जानै छै एतना गो हमहूँ करे लए जानै रही एगो के जब तक आरो ठीक नहि करबन तऽ विश्वास नहि हेतौ दोसरो रे दोसरो तो हड्डी टूटल का नो ना दोसरो ओकरो सीधा करबो हमे कहाँ नर लगन से आनबो अरे देखो छोड़वा के ओहि छोड़बाक हड्डी तोड़ी के सीधा के देबै तब बुझबो तो अहाँ मिस्त्री छिका। तोरा विश्वास नहीं तो चलिया। हाँ, चल। सारा पीछू पीछू कहीं आबै छै। मार। उठो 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 उठो। बाबू बाबू करे। अच्छा अच्छा रुक बैठा पिटलो। देखो देख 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 तो सब हले डाल एकरो हाथ तोड़ लिए, अब तो एकरो हाथ ठीक के देखा तब बुझबे तो बड़का मिस्त्री के। चल। अरे विश्वास से विश्वास इसमें हड्डी की तुरंत ठीक के देबे, तुरंत तो रुक ने। हमरा विश्वास नहीं होय जे तो डींग होके जा। हमरा चले हमरा हड्डी देख। हेलो ठीक रे भाई तो ठीक के ते दारू थोड़ी देना तो हमरा पता रहे एकरा ठीक लेती है, खाली डींग होके छोड़ी भाई। अरे रुक रुक ने रुक ने हम करे छु ठीक। बेला आपके हेलो आपके आपके आरू तोरी देला तो देखले रे हमरा पता रही। हम असली में छियो हम भागै छियो। अरे रुक ने रे रुक ने रे ई दारू खराब ले। रुक रुक आपकी गर्दन सीधा करे छी। दारू कतबे कर देलके। अच्छा तू चिंता नहीं कर, चिंता नहीं कर, अभी तुरंत तुरंत ठीक करे छियो। हेलो रे अरे ठीक छौ ने, ठीक छौ ने। तो दारू तोरी देला। तोरा हम कहले रहिए हड्डी उड्डी तोरा ठीक नहीं तो झूठे तो गछि ले जा, आरो तो 3-4 गो हड्डी एकरा तोड़ी दे। ए अब की करिए बोलो? की करवा ने ठीक करे एकरा जल्दी से। ए एगो काम कर, चल वह गोगन बाबू लग ओकरे ठीक कर। ए नहीं नहीं चल नहीं बेकार होते चल। फेर हम मारे लगे भए गेलन ठीक लागे छै। भए गेलै? हां। अरे हमरा घोघना नाम छिके तो की बुझै छै? अच्छा अच्छा हड्डी ठीक करे छियै। चल उ ठीक है, एहि पर बुली के देखा तनटा बढ़िया से। ठीक छौ? हां। एकदम ठीक? हां। चल ठीक छै, निकाल 50 टका। पैसो तो लै छौ। तब हम यहाँ कुछ करी बैठल छियै। अच्छा ठीक छन, ठीक छन दै छी। ए जब ए गोगन बाबू ए ए एक हड्डी ठीक कर दो। ए ए बहुत बड़ा समस्या घुस गेलै गोगन बाबू। ए केन दो ए ए गोगन बाबू ए केन दो। ए ने सुन सुन सुन, तो जेकरा से पहले अइलो रहे आय तोहिन रहे कि कहले की कि हमे तोरा से बढ़िया हड्डी पिछाड़े सीखी जेबे, आ ई तो अभी लेके ले छै। गलती भए गेलै गोगन। ए नहीं बाबा, ए बाबू ए केन दो ए नहीं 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 एकरा ले पैसा ई बोलन लेकिन पैसा उसा कुछ ने हमरा तेलो ने लगवाबै छै भाई। एकरा ले जो यहाँ से, हमरा ठीके करे ले आबै छै। जिन्ने कवन ये तेल कहलकै लगा की कि हमे अपनो गलती भए गेलै। छोड़ी चोत के लूर छै, लूर नै रहे एकरा ले जो ले पास करे भिड़ जाइ छै। अपने अइते एकरा देखा केरै छौ अब देखा। चुपचाप शांति से मुंह से कोगो भाप नहीं निकालमे आ चुपचाप है दोनों कोना में जाके बैठ। ठीक छै। हां बैठ, एकदम साफ मुंह से बोली नहीं निकालमे कोई। ए तो चुप रह रे। ठीक छै रे, हाथ सीधा कर। हां कोन यह न हाथ टूटलो छो रे? हां ठीक छै, रुक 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 चेक करे छियो। बाबू गए। हां हां रुक रुक रुक, शांति रह शांति रह। हां गए। तेकर हड्डी चूर चूर हो गेल छै, ई ठीक हुए थोड़े पारते। अमेरिकान लाग चलो जाओ, ई नहीं ठीक हुआ पारते। पता नहीं की करी कान लचे एकरा साथो में। ई सारो कने गेलै बिचकी भाई एकरा यहाँ धरी छोड़ी भागी गेलै। कहाँ से अनलकै नहीं अनलकै ई छोड़बा के। अरे चल उठ यहाँ से, चल भाग यहाँ से। तोरा हड्डी उड्डी ठीक नहीं हुआ पर तो यहाँ यानी धरी देलकै, ओइयो कन्ने चल गेलै भागी के। चल जो यहाँ से भाग, नहीं ठीक करे छियै। एकरी बहिन के हमरा हड्डी ठीक हुए चाहे हुए, लेकिन हमरा ई समझ नहीं लागे छै हमरा हड्डी तरलकै कहिने। गोविंद बाबू देख, एक तो तोरा हमे जाने नहीं छियो आ झूठो हमरा पीछू में पड़ल है तो जो हो बचलो खुचलो हाथ या खेबेरी में ले लेबो, समझले? चल निकल यहाँ से। नमस्कार।